जय जोहार संगवारी हो, शादी के सीजन चालू हो चुके हे अउ हर कोई के मन में एक ही सवाल रहिथे कि अपन शादी बर अच्छा से अच्छा कपड़ा कहाँ से लेवन। त संगवारी हो, आज हमन आप मन ला लेके चलथन छत्तीसगढ़ के सबले बड़े एथनिक शोरूम दूल्हे साहब में, जिहाँ आप मन ला मिलही शादी के कपड़ा के बहुत अकन वैरायटी अउ नवा नवा कलेक्शन, वो भी एकदम सही अउ जबरदस्त रेट में। अउ इहाँ आप मन ला शादी के हर फंक्शन जैसे मेहंदी, हल्दी, बारात से लेके रिसेप्शन तक के हर प्रकार के कपड़ा मिल जही, जैसे कि सूट, शेरवानी, इंडो वेस्टर्न, जोधपुरी, कुर्ता पैजामा, ब्लेजर, सब चीज आप मन ला एक छत के नीचे मिलने वाला है। तभे तो संगवारी हो, यहाँ दूल्हे सजते हैं। अउ दूल्हा के साथ साथ भाई, पापा, चाचा, फूफा, मामा, सब झन बर कपड़ा यहाँ मिल जही संगवारी हो। इतना सब ला देख के मोरो मन होइस कि महूं एक बार अउ दूल्हा बन जाऊं। फिर का, भैया मन ह मोला शेरवानी पहिना के दूल्हा बनाए के तैयारी में लग गे। अउ यहाँ के स्टाफ मन इतना अच्छा है संगवारी हो कि मोला ऐसे सजाइस हे जैसे अपन घर के दूल्हा ला सजावत। तभे तो यहाँ हर कल्चर के फंक्शन ला बहुत अच्छा से मनाए जाथे। तैयार होवत होवत मैं सोचत रहेंव, इतना अच्छा तो मैं अपन बारात में भी तैयार नहीं होय रहेंव संगवारी हो। त मोर दूल्हा वाला लुक आप मन ला कैसे लगत हे, तेला कमेंट करके जरूर बताहू, काबर कि ये शेरवानी एकदम कंफर्टेबल अउ लाइट वेट रहिस संगवारी हो। आप मन ला तो पता ही है, गर्मी के दिन आ चुके हे अउ दूल्हा बनबे त हेवी कपड़ा में कितना परेशानी होथे, लेकिन दूल्हे साहब में मिलथे बहुत ही अच्छा एथनिक वेयर, जेकर से आप मन ला कोई भी परेशानी नहीं होने वाला है। तो संगवारी हो, जल्दी से विजिट करो दूल्हे साहब के एथनिक वेयर शोरूम में, जेकर एड्रेस होने वाला है पंडरी कपड़ा मार्केट, गेट नंबर 2 के सामने, रायपुर, छत्तीसगढ़।